हाँ जी भी दोस्तों, अज की इस वीडियो के विच असीं सेल लई लैके आए हैं ट्राली सेल लई 11 फुट्टी। वीडियो देखने वाले सारे वीरां नूं प्यार भरी सत श्री अकाल जी। ਜਿਹੜੇ ਵੀਰ ਆਪਣੇ इस चैनल ते नवे आए ने चैनल ਨੂੰ सबसक्राइब कर लिओ। ਅਸੀਂ हर रोज़ इस तरह ਦੀਆਂ वीडियोज़ चैनल ते लैके आउंदे रहने आ। अपने चैनल का हैल्पलाइन नंबर स्क्रीन ते शो हो रहा है। जे किसी वीर ने अपने इस चैनल ते किसी साधन की ऐड करवानी होवे तां अपने साधन दीआं 5-7 फोटोआं ते उसकी पूरी जानकारी सानूं साडे इस नंबर ते भेज दिओ जी। ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੀ ऐड अपने इस चैनल ते कर देवांगे। फोटोआं स्क्रीन ते शो हो रही ने ट्राली दीआं जी। 11 फुट्टी लंबी ट्राली है ये, 6 फुट्टी चौड़ी जैक वाली ट्राली है। वधिया कंडीशन दे विच पई है, वधिया साफ सुथरा बैड है। 50-55 पैसे ट्राली के टायरां की कंडीशन है जी। सिंगल टायर ही है, जैक वाली ट्राली है। बाकी आल ओवर कंडीशन देख रहे हो, कितों कोई गली सड़ी नहीं, बहुत वधिया कंडीशन दे विच है जी। मालक वीर वालों इस ट्राली की डिमांड रखी गई है 80,000 रुपये। बाकी रेट मौके ते थोड़ा बहुत घट हो जूगा। बलाडा एरिए दे विच यह ट्राली सेल लई आ। मालक वीर का फोन नंबर वीडियो के डिस्क्रिप्शन दे विच दिता होया, इन्हां नाल संपर्क करके ट्राली नूं खरीद सकते हो। वीडियो चंगी लगी लाइक कमेंट शेयर जरूर करियो ते चैनल नूं सबसक्राइब कर लिओ। वीडियो देखने तुहाडा बहुत बहुत धन्नवाद जी।